ॿी डेफिनेशन आहे एटम जी एटम छा आहे मैटर इज़ अ मेडअप ऑफ स्मॉलेस्ट पार्टिकल्स वुच ऑर नॉन एज़ अ एटम मादो तमामु नंढनि ज़ड़नि जो ठहियलु हूंदो आहे उन नंढनि ज़ड़नि खे असां छा चवंदा आहियूं एटम एटम आर दी बेसिक यूनिट्स ऑफ मैटर एंड एंड डिफाइन स्ट्रक्चर ऑफ एलिमेंट्स एटम मादे जा बुनियादी

एटम एटम जेके हूंदा आहिनि बुनियादी एका हूंदा आहिनि यानी आइटम गजंदा आहिनि त इहो मैटर ठहंदो आहे मादो ठहंदो आहे इहे मूं वटि हथ में पेन आहे इहे पैन बि आइटम जी ठहियलु आहे इहे पैन बि आइटम जी ठहियलु आहे मुख़्तलिफ़ु इन नंढा नंढा आइटम मिलिया आहिनि त इहे पैन ठही आहे मुख़्तलिफ़ु नंढा नंढा आइटम मिलिया आहिनि इहा पेन ठही आहे आइटम तमामु हूंदो आहे असांखे असां अखि अखि सां ॾिसी न सघंदासीं तमामु आहे मुख इहा मुख़्तलिफ़ु मुख़्तलिफ़ आइटम यानी आइटम गॾजंदा गॾिया आहिनि त हीअ पैन ठही आहे हीअ पैन छा आहे मादो आहे पर ही छा ठहियलु आहे बेसिकली बुनियादी तौर ते छा ठहियलु आहे हिनजा बुनियादी एका कहिड़ा आहिनि एटम ई आहिनि एंड डिफाइंड स्ट्रक्चर ऑफ एलिमेंट्स ऐं जेको एटम हूंदो आहे अंसर जी या शयुनि जी स्ट्रक्चर खे वाज़े कंदो आहे बनात खे वाज़े कंदो आहे ऐं उन ख़ासियतुनि खे वाज़े कंदो आहे जेके एलिमेंट्स हूंदा आहिनि एलिमेंट्स अनसर या जेके शयूं हूंदियूं आहिनि उहे छा ई ठहियल हूंदियूं आहिनि ज़ड़नि जूं ठहंदियूं आहिनि असां आइटम चवंदा आहियूं ऐं जेके बि जेके ख़ासियतूं हूंदियूं आहिनि हिननि शयुनि जूं एलिमेंट्स जूं उहे एटम ते ई दारो मदार रखंदियूं आहिनि नाओ इट इज़ डिस्कवर्ड देट एटम्स आर मेडअप ऑफ थ्री पार्टिकल्स हाणे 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 उहो दराफ़त थियो आहे त जेको एटम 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 जो को आए वो नंढ नंढे टिनि पार्टिकल्स ठहि आहे जड़न ज़ड़नि ते मुश्तमिल आहे हूअं पहिरीं साईंसान जो पहिरीं साईंसान जो ख़्यालु हो त जेके एटम्स जो को एटम आहे उहो पहिरीं साइंसदान जो ख़्यालु हो जो को एटम आहे उहो तमामु नाओ इट डिस्कवर्ड देट एटम्स आर मेडअप ऑफ थ्री पार्टिकल्स हाणे उहो बि दराफ़त थियो आहे त जेको एटम आहे उहो पाण टिनि ज़ड़नि ते मुश्तमिल आहे पाण टिनि ज़ड़नि जो ठहियलु आहे उन ज़ड़नि जो नालो आहे प्रोटॉन न्यूट्रॉन एंड इलेक्ट्रॉन इहे टई ज़ड़ा आहिनि जेके आ पेरी, पेरी जो जो एटम में मौजूदु आहिनि उहा पहिरीं पहिरीं साइंसदाननि जो ख़्यालु हो जेको एटम आहे उहो नंढे में नंढो ज़रो आहे इहो आख़िरी ज़रो आहे मादे वारियूं आख़िरी ज़रो आहे मादे वारियूं आख़िरी इहो पर न हाणे असां वधीक वधीक डिस वधीक जेकी आहे वधीक जेकी दराफ़त जे करे असांखे मालूम थियो आहे त एटम में पाण मौजूदु नंढा नंढा पार्टिकल्स हूंदा आहिनि ज़रा हूंदा आहिनि उन्हनि ज़रनि जो नालो आहे प्रोटान न्यूट्रॉन इलेक्ट्रॉन प्रोटान न्यूट्रॉन इलेक्ट्रॉन हीअ एटम जी स्ट्रक्चर आहे तव्हां ॾिसो था एटम में एटम जी स्ट्रक्चर आहे एटम में टे पाटिकल्स हूंदा आहिनि न्यूट्रॉन प्रोटान इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन ते नेगेटिव चार्ज हूंदी आहे जेको एटम जे जेको एटम जे शेल में चौधारी गर्दिश कंदो आहे ऐं पॉज़िटिव चार्ज हूंदी न्यूट्रॉन ते का चार्ज न हूंदी आहे प्रोटा न्यूट्रॉन एटम जे मर्कज़ में मौजूदु हूंदा आहिनि एटम जो मर्कज़ु आहे हिन जॻह में प्रोटान ऐं न्यूट्रॉन हूंदा आहिनि प्रोटान न्यूट्रॉन हूंदा इन एटम में इन एटम जे न्यूक्लियस में इलेक्ट्रॉन जेको हूंदो आहे इन जे शेल हूंदा या ऑर्बिट हूंदा आहिनि जंहिंखे असां शेल चवंदा आहियूं उन में चौधारी गर्दिश कंदो रहंदो आहे इलेक्ट्रॉन ऐं एटम आइटम में आइटम में इलेक्ट्रॉन ऐं प्रोटान जो तइदादु साॻियो हूंदो आहे कंहिं एलिमेंट जो एटम आहे उन इलेक्ट्रॉन ऐं प्रोटान जो तइदादु साॻियो हूंदो हाणे ॾिसो हीअ एटम आहे हिते टे इलेक्ट्रॉन आहिनि ॿाहिरि शेल में टे इलेक्ट्रॉन आहिनि हिनजे में टे इलेक्ट्रॉन आहिनि त हिन में अंदरु प्रोटान टे छोजो छोजो एटम है में एटम है में इलेक्ट्रॉन ऐं प्रोटान जो तइदादु छा हूंदो आहे साॻियो हूंदो आहे जेतिरा कंहिं एटम में इलेक्ट्रॉन हूंदा ओतिरा प्रोटान हूंदा वेअर न्यूट्रान एंड प्रोटान आर सिचुएटेड इन न्यूक्लियस न्यूट्रान ऐं प्रोटान जेके पाटिकल हूंदा आहिनि एटम जा उहे उन जे मर्कज़ में एटम जे मर्कज़ में मौजूदु हूंदा आहिनि जीअं त डाइग्राम ते आहे ॾेखारियल आहे प्रोटॉन ऐं न्यूट्रॉन अंदरु मौजूदु आहिनि एंड इलेक्ट्रॉन्स आर रिवोल्विंग अराउंड द न्यूक्लियस ऐं जेके इलेक्ट्रॉन हूंदा आहिनि उहे मर्कज़ जे, जे चौधारी गर्दिश कंदा आहिनि उहे मर्कज़ जे चौधारी छा कंदा आहिनि गर्दिश कंदा आहिनि पंहिंजे रस्तनि में इहे शेल्स हूंदा आहिनि असां दाइरा चवंदा आहियूं शेल्स शेल्स चवंदा आहियूं ऐं इन्हनि में इलेक्ट्रॉन मौजूदु हूंदा आहिनि हीअ इलेक्ट्रॉन मर्कज़ जे चौधारी गर्दिश कंदा आहिनि